ते ना उत्थै होनी कुकिंग ते ना उत्थै होना इंजॉय। ते वाकई गल्ल स्हेई ऐ। ते जे बड़े सारे लोकें दा प्लान होना भई पत्नीटाप जाना ऐ, ते मेरे कन्नै ते हर बारी इ'यै होंदा ऐ, जे तुं'दे कन्नै बी होंदा ऐ ते कमैंट करियै जरूर सनाएओ कि जदूं बी में, पिछले साल बी इ'यै होएआ कि जदूं में घूमने दा प्लान बनाया भई पत्नीटाप जाना हून भाई इक दो दिनें धोड़ी, ते अदूं गै शनि ऐतवारें जेह्ड़े लोकें नत्थाटाप रश पाई ओड़ेआ ते पुलस ने जेह्ड़ी ऐ उत्थै इन्नी जैदा सख्ती करी ओड़ी, 144 धारा लाई ओड़ी, फ्ही बुकिंग होग ते उ'ऐ बंदा जाई सकदा ऐ। ते पिछले साल बी मिगी चेता ऐ इ'यां गै होएआ हा ते इस साल बी इ'यै कम्म होई गेआ, पत्नीटाप निं भाई जान होएआ। ते खैर, तुं'दे चा बी केह्ड़ा केह्ड़ा ऐसा बंदा ऐ जि'नें अग्गें जाने दा सोचे दा हा मगर प्लान कुछ इस तरह कैंसल होएआ, जेह्ड़ा कि मेरे ख्याल च बड़े बड्डे सदमे कोला घट्ट निं होई सकदा, क्योंकि साढ़े जम्मू आह्ले म्हेशा कोशश होंदी ऐ कि गर्मियें च परिवार कन्नै, यारें दोस्तें कन्नै अस घूमन जाचै। खैर, एह्दे बारे च डिटेल च गल्ल करने आं। फिलहाल तुं'दे कमैंट जेह्ड़े अस पढ़ी लैन्ने आं। कपिल बंदराल जी, गॉड ब्लैस यू, जुग जुग जियो भाई, खूब तरक्की करो। क्या बात ऐ, बहुत बहुत शुक्रिया मेरे बड्डे भ्राऽ। ठीक ऐ, स्पर्श गुप्ता हुंदा पैह्ला कमैंट हा। अनामिका जी, I am Rupo, hello bro, big fan, क्या बात है। स्ट्रिक्टली साइबर, हैलो जी। संगीता जी, रोशन अंगुराला बिल्ला, क्या बात है, मेरा भ्राऽ बी इत्थै आए दा। ओह्, ते आहो, में तो ओह् आया मामा। सचिन, तूं ते होई आया, बट मेरा ते चाऽ रेही गेआ पत्नीटाप। हालांकि होर बड़ी जगह गेआ, बट पत्नीटाप दा कुछ अलग ही नज़ारा होंदा। दिक्खो, हर इक जगह दी अपनी इक अहमियत होंदी ऐ, ते पत्नीटाप दी अपनी अहमियत ऐ, झनकाऽ दी अपनी अहमियत ऐ, ते केईं लोक माता वैष्णो देवी जंदे न, ओह्दी अपनी अहमियत ऐ। हर जगह दी अपनी अपनी अहमियत होंदी ऐ। Do a super chat. Kartik पेशन जी, बिल्कुल सुपर चैट आह्ला ऑप्शन ऑन ऐ, तुस सुपर चैट जेह्ड़ा ओह् करी सकदे ओ। सचिन अंगराज जी, कोई ना, फिर से चलते हैं। कोई निं, चलने आं, मगर एह् ऐ कि पैह्लें पता करी लैन्ने आं, ऐसा निं ऐ खाम खा टैटू बनाई लैचै अस। एह्कड़ा टैटू निं भाई, ओह् दूआ टैटू होंदा, बड़ा खतरनाक होंदा, ठीक ऐ। एह्दे टैटू दी खैर पीड़ां भलोई जंदियां ते ओह्दियां भलोंदियां बी घट्ट न, ठीक ऐ। परसों आपको जमींदार ढाबा पे देखा था मैंने, क्या बात है। जोगिंदर शर्मा जी, बिल्कुल जी, जमींदार ढाबा पर अस रोटी खान जेह्ड़े ऐ ओह् रुके दे हे, और फ्रंट पर नेईं रुके, उं'दा बैक साइड पर इक, मतलब कि खाल्ली जगह ही, उत्थें उ'नें अम्ब दे बूह्टे थल्लै खट्टां डाही दियां हियां, बड़ा गै नज़ारा आया उत्थें, और बड़ी अच्छी रोटी ही जमींदारा ढाबा दी, ठीक ऐ। उद्धर दा शाही पनीर, दाल मक्खनी, फ्ही और चटनी ही, रायता हा, नान बड़े गै ज़्यादा अच्छे हे, ठीक ऐ। ओह्दे बाद मिट्ठे च खीर दित्ती, क्या बात ऐ, नज़ारा ही बज्झी गेआ भाई। ते आपकी फ़ोटो मैंने ही ली थी सबकी। अच्छा जी, जोगिंदर शर्मा जी, तुसें लैती फोटो, ते बहुत बहुत धन्नवाद थुआढ़ा जोगिंदर शर्मा जी। जे तुस चांह्दे ते साढ़े कन्नै उस बेल्लै गल्लबात करी सकदे हे, मगर तुसें उसलै छिक्कू पाए दा हा मूंहा पर, ते असें बी तुसें पछानेआ निं होएआ, बट हून तुसें जेल्लै सनाया असेंगी, ते असें तुसें पछानी लेआ। ते भाई, अगर दोबारा चक्कर लग्गेआ ते असें जमींदार ढाबा जरूर आना ऐ, ते असें ओह् स्पैशल डिस्काउंट बी लैना फ्ही तुं'दे कोला, जोगिंदर शर्मा जी, ठीक ऐ। दाल मक्खनू, बड़ा लाड आ दा मक्खनी पर। मक्खनी, दस्सो, एह् केईं बारी नांऽ बी होंदा ना, कुसै दी बुआ दा नांऽ होना, कुसै दी चाची, ताई। ते इत्थै बी साढ़े म्हल्लै इक मक्खनू ही, ठीक ऐ, ते इस करियै में नांऽ लेई लेआ। भ्राऽ जी, सुपर चैट ऑन है जी? बिल्कुल जी, सुपर चैट ऑन ऐ, तुस सुपर चैट करो, थुआढ़ा कमैंट जेह्ड़ा हाईलाइट होई जाना ते अस तुं'दा नांऽ जरूर लैगे। Sir, I love you, you are great. Saurav Verma ji, love U to जी। अस बी दिलों जेह्ड़ा थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया अदा करने आं और दिलों प्यार करने आं तुसें सारें गी, जिन्ना बी परिवार असेंगी इस बेल्लै दिक्खा करदा ऐ। सचिन अंगराल जी, निक नेम, हां जी बिल्कुल, मक्खनू निक नेम। कैलू औना फ्ही पत्नीटाप, त्रिकुटा हिल्स? दिक्खने आं जी, जेल्लै कुतै टिबड़े मिलदे न ते फ्ही असें आई जाना। ते फिलहाल हल्ले में सच्च गल्ल सनां, में बथ्हेरी जगह घूमी आया, में एह् कुछ पिछले हफ्ते च, मगर एह् ऐ कि हल्ले पत्नीटाप आह्ला जेह्ड़ा चाऽ ना, हल्ले बी मेरे दिला अंदर बाकी ऐ, ओह् मिगी खलल जेह्ड़ी ऐ, ओह् लग्गी दी ऐ। हैलो, मैं भी आ गई, केह् हाल चाल ऐ? माला भारद्वाज जी, बहुत बधिया न, तुसी सनाओ। KSC loves creation, love U to ji. Vishal gaming, hello, आओ अखनूर दरेआ, गर्मी बड़ी ऐ महाराज। बिल्कुल जी, गर्मी बड़ी ज़्यादा, ते जेह्ड़ा अखनूर दरेआ बगदा ते ओह् रियासी बी बगदा, ते अस उत्थै चक्कर लाई आए दे आं। ते फिलहाल अखनूर दिक्खने आं, बाद च कदूं आई सकने आं। दिया राजपूत जी, हैलो सर, कैसे हो? बहुत बधिया जी। कैरी मिनाती, सर आप घूमते ही रहते हैं। दरअसल मेरे टिबड़े बिच ना, जेह्ड़ा पता निं केह् मेरे पंतै ने, भूषण पंतै ने मेरा जेह्ड़ा टिबड़ा बनाए दा, ओह्दे च उ'न्नै रमान जेह्ड़ा लिखे दा गै निं ऐ, ते इस करियै में फिरदे गै रौह्ना, फिरदे गै रौह्ना। ते कन्नै दूई गल्ल एह् ऐ कि मेरा जेह्ड़ा प्रोफैशन ऐ, में तुसेंगी सनाई ओड़ां, हालांकि तुसेंगी पता बी होना, में इक साइंस टीचर आं, मतलब टीचर आं इक, ते टीचरें दी तुसेंगी पता ऐ इस बेल्लै समर वेकेशन, गर्मी दी छुट्टियां जिसी आखदे न, ते ओह् गर्मी दियां छुट्टियां इस बेल्लै जेह्ड़ियां न ओह् चला करदियां न, ठीक ऐ। ते इस बेल्लै फिलहाल कुसै ने सुपर चैट कीती ऐ ते मिगी उं'दा कमैंट, हां, टैक्नो हट, टैक्नो हट होर सुपर चैट करदे। टैक्नो हट जी, लव यू जी। टैक्नो हट, इंस्पायर गेमिंग, ते तुस बी जे अपना मतलब सुपर चैट साढ़ा ऑप्शन ऑन ऐ, ते तुस बी सुपर चैट करी सकदे, थुआढ़ा कमेंट जेह्ड़ा हाईलाइट होई जंदा ऐ। जिस तरह टेक्नो हट जेह्ड़ा ऐ, उं'दा कमेंट हाईलाइट होएआ, ते टेक्नो हट होरें बी तुस सर्च करी सकदे ओ। हैलो भाई, केह् हाल चाल ऐ ब्रो? तानिश शर्मा जी, बहुत बधिया जी, असें बी खरे भले आं अजें तक। बिल्कुल जी, अस बी खरे भले आं। ते फिलहाल तुस सनाओ, तुं'दा बी केह्, ऐसा कोई बंदा सनाओ ना जिं'दा पत्नीटाप जाने दा मन हा ते फ्ही एह् 144 धारा लग्गी गेई, ठीक ऐ। आज मैंने अपनी डोगरी पोइम मॉडर्न दादी दादू जी सेंड की इंस्टाग्राम पे आपको। आदित्य सिंह वासु जी, में जरूर दिक्खी लैगा जी। हुमांशी जी, hi, please take my name. Hello हुमांशी जी, आदित्य सिंह जी, थुआढ़ी पोइम में जरूर दिक्खी लैगा। ठीक ऐ जी। ते फिलहाल सुपर चैट दा बी ऑप्शन एह् ऐ कि तुस दिक्खी सकदे ओ उत्थै। आदित्य भगत जी, केह् हाल ऐ महाराज? बहुत बधिया जी। कुलदीप कुमार, बहुत मज़ा आता है आपकी वीडियो देखकर। बहुत बहुत शुक्रिया जी। में थुआढ़ा शुक्रगुजार आं जेह्ड़ा तुस मतलब असेंगी मतलब कि इक तरह दा प्रमोट करा दे ओ, जां फिर जेह्ड़ा बी अस कम्म करने आं, ठीक ऐ, साढ़ी सराहना करदे ओ ते साढ़ा बी फिर हौसला बधदा ते अस नमें कोला नमां कुछ थुआढ़े लेई लेई आई जन्ने आं। ठीक ऐ, कोई डोगरी न्यूज़ सनाओ। जरूर जी, तुसें डोगरी खबरां सनागे। सर, बड़ी अच्छी वीडियो है आपकी, बहुत बहुत शुक्रिया जी। अच्छा जी, मैंने तुसें इंस्टाग्राम पर फॉलो करनी ऐ अज्ज गै। बिल्कुल जी, तुस इंस्टाग्राम पर फॉलो करी लैएओ। साढ़ी इक वीडियो ऐ मानसर दी सैर, ठीक ऐ, ओह्दे उप्पर में अपनी इंस्टाग्राम आईडी बी मैंशन कीती दी, जे नेईं पता ऐ फ्ही बी में तुसें सनाई ओड़ना, कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा। वर्षा राणा जी, हेलो भाई, कैसे हो? बधिया जी, बधिया। हम कल होके आए पत्नीटॉप से। ओके, क्या बात है। मस्तानी 786 जी, तुसी फिर कल्ले कल्ले मस्त। ममता जोगी, सर घर ठीक है सब? बिल्कुल जी। में ममता जोगी, थुआढ़ा जिसलै बी नाम मतलब पढ़ना होना ते मिगी इक्को गाना आई जंदा ऐ, मैं ममता जोगी, मैं ममता जोगी, जोगी, जोगी। सबकी कभी हीरानगर पक्का आना। सर जी, कभी हीरानगर जरूर जी, हीरानगर भी आगे। पल्लवी शर्मा जी, कैसे हो भाई जी? बधिया जी, बधिया। चंदन फिल्मी स्टार, मानवी मन्हास, 5D roll number B, कैसे हो भाई? इ'यां लग्गा दा इ'यां में स्कूल दी अटैंडेंस लै करदा। Hope I will meet you soon, sir. Eagerly waiting. Love you, sir. Really, really, I love you a lot, sir. Thank you so much जी। ते अस बी तुसेंगी दिलों प्यार करने आं। जदूं बी लग्गे तुसेंगी लभगे ते तुसेंगी दिलों अस मिलगे। भ्राऽ, केह् हाल ऐ तेरा? इक बार मम्मी बोलो जरूर जी। अरुण कलोत्रा जी, ममता कुमारी जी, सर तुसें इन्नी अग्गें बधी जाओ कि इंडिया च, पूरे वर्ल्ड च मशहूर होई जाओ। क्या बात ऐ, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। ते हां, कुसै ने आखेआ कि मम्मी बोलो, मम्मी, ए मम्मी, नेईं नेईं, तूं अपना कम्म कर। ते मम्मी दा नांऽ लैता ते साढ़ा निक्का जेहा जागत ऐ ते एह् उट्ठियै बेही गेआ, भाई हां भाई, केह् हाल होई गेआ, ठीक ऐ। ते फिलहाल कुसै ने डोगरी खबरें दी गल्ल कीती ते कैरी मिनाटी जी, सर, 12th class के रिजल्ट का कुछ पता चला? भाई, हल्ले ते कुछ पता नहीं चलेआ। ते हां, डोगरी खबरें दी तुस गल्ल करा दे ओ। भारती चौधरी जी, hello sir, my whole family is big fan of yours videos, specially aunty, she is super से भी ऊपर वाली एक्ट्रेस। रब मेह्र करे थुआढ़े ते। बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा भारती चौधरी जी। ते बिल्कुल जी, मम्मी दी ते क्या बातां, क्या बातां, क्या बातां। Dogri knows Patnitop tourist marriage Patnitop. भ्राऽ जी, केह् हाल चाल ऐ? बधिया जी। विराज जी, लव यू टू जी। ते फिलहाल केईं कमेंट में नेईं पढ़ी पा दा, ओह् लेई गुस्ताखी माफ ऐ जे, बाकी दिलै च जगह सारें लेई ऐ, ठीक ऐ। हार्दिक वर्मा, मैं भी गेदे पत्नीटॉप, कल आया वहाँ से। क्या बात है भाई। जेकेपीएससी का फॉर्म लगाया आपने क्या? नहीं भाई, जेकेपीएससी दा फॉर्म नहीं लाया। सर, आंटी जी की एक्टिंग बहुत अच्छी है। बिल्कुल जी। सर जी, मम्मी को और आपको नमस्कार है। नमस्कार जी। You depict Dogri in dashing way, Sonia Randhawa जी, बहुत बहुत शुक्रिया जी। लव फ्रॉम पलौड़ा, अस बी पलौड़े आह्ले आं, साढ़े गुआंढी ओ साहिल राजपूत जी। सोनिया मेकओवर, नमस्ते हमारे पलौड़ा के भाई जी, क्या बात है सिस्टर, लव यू टू जी। जयदेव पवन कुमार जी, विदुषी रैना जी, शशि शर्मा। ते अच्छा, ते इ'यां कमेंट पढ़दे पढ़दे, मुझे भी याद करो, प्रगुण शर्मा जी, अमित जी। अच्छा, ते में फिलहाल डोगरी खबरें लेई में अपनी जेह्ड़ी ऐ डायरी कड्ढी लै में, जेह्दे पर डोगरी खबरां लिखी दियां हां। ठीक ऐ, हून फिलहाल दिक्खी लैन देओ कैह्दे पर लिखी दियां हां। ठीक ऐ, फ्ही तुसेंगी डोगरी खबरां जरूर सनाना। ठीक ऐ, ते बड़े दिनें बाद अज्ज जेह्ड़ा एह् यूट्यूब पर लाइव आना होआ, क्योंकि हालांकि तुस आखदे रौंह्दे हे। खैर, एह् में कड्ढी ओड़ेआ डोगरी खबरां, ते एह् डोगरी खबरां सनाना। हालांकि पैह्लें बी केइयें सुनियां होंदियां, एह् लेटेस्ट डोगरी खबरां जेह्ड़ियां में तुसेंगी सनान लगा। ते फिलहाल सर जी, मेरे घर में आपकी एक्टिंग करती हूँ मम्मी। ए मम्मी, क्या बात है, ममता जोगी जी। ते फिलहाल तुस हून जेह्ड़ियां ऐ शामीं आह्लियां डोगरी खबरां सुनो, ठीक ऐ, ध्यान कन्नै सुनेओ। नमस्कार श्रोताओ, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.63 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। शामी दे 10 बजियै 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज उदयवाले दे तलाब तिल्लो ग्रां च इक बंदे दी रुढ़ने दी खबर आवा करदी ऐ। सुनने च आवा करदा ऐ जे लाड़ी ने बरदी बरखा च लैन भेजेआ हा धनिया ते एह् बंदा उस बेल्लै रुढ़ी गेआ जिसलै निक्की निक्की पवा दियां हां कनियां। स्थानीय लोकें कोला पुच्छने पर पता चलेआ जे निकलने कोला पैह्लें बंदे ने लाड़ी गी आखेआ बी ऐ हा जे भलिये लोके, सौन दी झड़ी लग्गी, सौन दी झड़ी, प्लीज मिगी बाह्र निं भेज, बाह्र बरखा लग्गी दी बड़ी। पर जनानी ने धमकी दिंदे होई आखेआ जे तूं नेईं आह्नना धनिया ते में अपने ञ्याणे बुछकड़ी ब'न्नियै प्यौकै चली आं। ते उसदे बाद अज्ज आर एस पुरा दे इक जनानी ने बंदे पर पर्चा दिंदे होई आखेआ जे बंदा, केह् हा यार? अज्ज आर एस पुरा दी इक जनानी ने बंदे पर पर्चा दिंदे होई आखेआ जे एह् बंदा बड़ा, केह् यार एह्? अच्छा, सॉरी, में दोबारा सनाना क्योंकि मेरी गै राइटिंग लिखी दी, मिगी निं पढ़ोआ दी ऐ। अज्ज आर एस पुरा दी इक जनानी ने बंदे पर दित्ता पर्चा, आखेआ जे एह् पीयै घर आंदा, मिगी निं दिंदा खर्चा। उ'न्न एह् बी बयान दित्ता जे एह् बंदा बड़ा खराब, बेचियै घरा दे भांडे, एह् बंदा पींदा शराब। ते हून फिलहाल बंदे दी वुमेन सैल च पूछताछ कीती जा करदी ऐ। पुच्छने पर बड़ी गल्लां सामनै आइयां क्योंकि बंदे ने कोई बी जवाब नेईं दित्ता ऐ। ते हाले फिलहाल बर्फा दी स्लिप लटाइयै उसी पूछताछ जारी ऐ। मौजूदा सरकार ने लाकडाउन एक्सटेंड करदे होई लोकें गी एह् नमियां गाइडलाइन जारी कीतियां। उ'नें आखेआ जे लाकडाउन च ना परौह्ने दे घर आओ, ना परौह्ने दे घर जाओ, क्योंकि अतिथि रिस्को भवा। ते उ'नें इक स्लोगन बी जारी कीता। उ'नें आखेआ जे बने रहो कुटिया में, नेईं तो समा जाओगे लुटिया में। ते उ'नें एह् बी आखेआ जे मास्क पाओ, सरकार तुसेंगी 10मीं ते 12मीं कोला बचाई सकदी ऐ, 13मीं कोला नेईं। ते लोकें दा बड्डा सवाल, नाइट कर्फ्यू की लाया जंदा ऐ? अज्ज इसदा बड़ा बड्डा खुलासा कीता गेआ। एह्दे च एह् आखेआ गेआ जे कोरोना चमगादड़ थमां आया ते चमगादड़ सिर्फ रातीं निकलदा ऐ, इस करियै नाइट कर्फ्यू लाया जंदा ऐ। अज्ज फलाई मंडाल दे दो परिवारें च चलदी लंबी रंजिश दे चलदे इक परिवार सदस्य ने राधे फिल्म पैन ड्राइव च पाइयै गुआंढी दे घर सुट्टी, जिसी दिक्खने दे बाद गुआंढी दे सारे सदस्य सदमे च न। ते गुआंढी दे सारे सदस्य, हां, सदमे च न। ते उ'नेंगी फिलहाल ठंडी टकोरां देइयै अम्फला मैंटल हॉस्पिटल लाज कीता जा करदा ऐ। हैल्थ मिनिस्टर चुगलखोर शर्मा होरें पीड़ित परिवार कोल दौरा कीता ते सरकार कोला सख्त थमां सख्त कार्रवाई करने दी मंग कीती ते उ'नें carry on Jatta movie pen drive च पाइयै दित्ती। ते खैर, एह्दा इक होर बी पैरा हा, ओह् मिगी भुल्ली गेआ, एह्दे पर लखोए दा बी निं ऐ। ते फिलहाल लैनमैन पे वीडियो बनाओ। लैनमैन पर में इक छोटी जेही क्लिप बनाई दी ही, इंस्टाग्राम पर बी शायद, एह्दे पर बी पाई दी ही, यूट्यूब पर बी पाई दी ही। ओह्दे च एह् आखेआ गेदा हा जे सोचो, जेकर इक कुड़ी गी लाइनमैन कन्नै प्यार होई जंदा ऐ ते तितलियां गाना कि'यां बजदा? कदी इस खंभे ते, कदी उस खंभे ते, यार मेरा, इक मिंट, गले कड़ेस लग्गी। कदी इस खंभे ते, कदी उस खंभे ते, यार मेरा बिजलियां वर्गा, यार मेरा बिजलियां वर्गा, वर्गा। ते इक होर में अज्ज ही वीडियो बनाई ही, अज्ज की कल बनाई ही। जेह्ड़ी कुड़ियां, तुसें दिक्खेआ होना, जेल्लै बी अस कुतै सफर पर जन्ने आं, जेह्ड़ी कुड़ियां साढ़े कन्नै होंदियां, साढ़े चाहे रिश्तेदार होन, चाहे फ्रैंड सर्कल च होन, उल्टियां जरूर उ'नेंगी होई जंदियां सफर च, जैदातर कुड़ियें दी, मुड़ें दी घट्ट गै होंदियां, है ना? ते जेह्ड़ी कुड़ियां जम्मू तू पत्नीटॉप दे 3 घैंटे सफर च त्रै बारी उल्टियां मारियै शाही पनीर दा फुहारा चलांदियां ना, उ'नें अपनी इंस्टा बायो च पता केह् लिखेआ पाए दा होंदा? "I just love travelling." ते मारा दी होंदियां उल्टियां। ते आप चिनका गए थे रियासी, मेरे भी घर हैं, हार्दिक वर्मा जी। अच्छा जी, अंजलि जी, शशि शर्मा जी, सर, शकलॉक खिलौने के लिए बोला है, केह् ऐ एह्? स्कूल खोलने के लिए। अच्छा, तुसें स्पैलिंग गलत होई गेआ। वंदना शर्मा जी, आ गई साढ़ी बत्ती। चलो जी, थुआढ़े बी बत्ती दा कट हल्ले चला दा, साढ़े ते खैर पिछले हफ्ते रेही ऐ थोह्ड़ी प्रॉब्लम, हून ते बत्ती आह्ले मिगी लग्गा दा कि थोह्ड़े डरी गे न, ते बत्ती आह्ले दी में वीडियो बनाइयै इक भेजी ही। डोगरी सॉन्ग, गरिमा खन्ना जी, बिल्कुल जी, तुसें डोगरी गाना बी सनागे। भाई, कोई मजाकिया वे में जेकेएसएसबी को पंचायत अकाउंटेंट का रिजल्ट निकालने को बोलो। जरूर बोलगे जी। अगर में पेपर दित्ते दा होंदा ते फ्ही ते में लै लै लाई ओड़नी ही। Hello sir, I am Rahul Kumar, 1499, superstar acting sir. Thank you so much जी, मोहित जी। ते फिलहाल कमेंट ते बड़े सारे आवा दे न, ते तुसें, सर हिंदी में बात करो। अच्छा, तुसें समझ नहीं आ दी ऐ। सर हिंदी में बात करो। मानवी बख्शी जी, मानवी बख्शी जी, तुसें मतलब कि डोगरी समझ नहीं आ दी ऐ। दिक्खो जी, में तुसेंगी हून केह् सनां, में ते डोगरी च गै गल्लबात करना, ठीक ऐ ना? ते हिंदी मिगी वैसे ज़्यादा ना बोलने बिच बी हिचकिचाहट होंदी ऐ। सांबा ठेके पर कदूं आना सर? अच्छा, ते तुसें सांबे आह्ली बी वीडियो दिक्खी दी ऐ। ते sir, I want to meet you at once because I am your big, big, big fan, शीतल वर्मा। जरूर जी, जदूं रब ने चाहेआ अस जरूर थुआढ़े कन्नै मिलगे जी। मानसी बख्शी जी, एक बार बोलो तो सही। क्या बोलूँ मैं, मतलब मुझे समझ नहीं आ रहा है कि मानवी बख्शी जी, मतलब इतना सारा लंबा मैं हिंदी में बोल भी नहीं पाता हूँ क्योंकि मैं बीच बीच में अटक जाता हूँ। शिक्षा, शिक्षा, शिक्षा। सर, मेरा नाम ले लो। ममता जोगी, सर, कभी आपको घर बैठे पास वाले घर में बन रहे खाने की खुशबू आई? बिल्कुल जी। बड़ी बारी ऐसा होंदा कि गुआंढियें दे घर कुतै आमलेट बना होंदा ते अम्बल बना होंदा, राजमांह् बना होंदे, मिगी मुश्क आई जंदी ऐ, मतलब खुशबू आई जंदी ऐ। ते एह् ते फिर मेरा बी मन करदा कि एह् चीज़ां में घर बनां, मगर केह् करां, फिर नॉन वेज मेरे घर च बनदा निं ऐ, मेरी मम्मी बड़ी गालियां दिंदी ऐ मिगी। सर, मैं टाइम टावर स्कूल के पास रहता हूँ, साहिल राजपूत जी। क्या बात है, फिर ते तुस बड़े गै ज़्यादा क्लोज ओ साढ़े घर दे। रीता देवी जी, भाई हमारा भी कमेंट पढ़ो। ठीक है जी, थुआढ़ा कमेंट मैं पढ़ लेआ। Take my name, love from Jammu. Sonakshi ji, hello ji. Sir, मैं पैग लाना सांबा ठेके पर। लाओ जी, लाओ, कक्ख निं आखदे न पुलसिये, ठीक ऐ। अच्छा, ते जित्थूं धोड़ी डोगरी गाने दी गल्ल रेही, ते डोगरी गाना दिक्खने आं कोई हून थुआढ़े लेई। मीट खाने में भी खाना चाहिए भैया। नेईं, शिल्पा राजपूत जी, अस ते मीट खन्ने आं, ऐसी कोई गल्ल निं, बट मेरी मम्मी होर निं ना खंदियां। मेरी मम्मी होर सत्संगी न, ते फ्ही ओह् घर बनान निं दिंदियां, फिर असेंगी बाह्रो बाह्र गै करना पौंदा ऐ। गरिमा जी, हेलो सर, भैया, क्या हाल चाल है? वधिया जी। सोनाक्षी जी, your videos are so good, क्या बात है। Thank you so much जी। ते उम्मीद करना जे तुस वीडियो गी शेयर बी जरूर करदे होगे, ते जेह्ड़े साढ़े चैनल च नमें जुड़े दे न, ओह् जरूर साढ़ा जेह्ड़ा चैनल सब्सक्राइब करी लैएओ, ते इस वीडियो गी मते कोला मता शेयर बी जरूर करेओ। विक्स की गोली लो, खिच खिच दूर करो। झलक मनी जी, बिल्कुल जी, हून विक्स गै लैनी पौनी ऐ, क्योंकि गले च घड़ेस लग्गी दी ऐ। ते ओह् दूई गल्ल एह् सनां, में कल्लै दी जेह्ड़ी ऐ, में कोरोना वैक्सीन लोआई आए दा एह् खब्बे मूंढे उप्पर, ते 2 दिन दी मिगी सुस्ती पवा करदी ऐ। ते खैर, इद्धर जेह्ड़े 18 तों 45 साल दे बिच बिच अगर कुसै ने वैक्सीन लोआई दी, ते ओह् बी मिगी सनाई सकदे न कि वाकई कुछ ऐसा होंदा ऐ कि सुस्ती रौंह्दी ऐ, कोई आखदा बखार रौंह्दा, ते मिगी बखार ते निं होएआ वैक्सीन लाने दे बाद। एह् ऐ कि 2 दिन में शैल ढेर रेहा। छड़ा सुत्ते दा उट्ठो, अपना फ्रैश बगैरा होओ, ते ब्रेकफास्ट करने दी देरी होंदी ऐ 11-12 बजे, ते फ्ही नींदर पेई जंदी दोबारा। अज्ज 2 दिन इ'यां होई गेआ, ठीक ऐ ना, शरीर इ'यां त्रुट्टे त्रुट्टे दा लग्गा दा मिगी। ते होर में एह् बी दिक्खा करना कि केईं जगह जेह्ड़ा ऐ, पंजाब बी आगे ममता जोगी जी। ते हां, केईं वीडियो सामने आइयां जेह्ड़े वैक्सीन लोआने दे बाद जेह्ड़ी ऐ ना, ओह् उं'दा जेह्ड़ा शरीर ऐ, ओह् इक मैग्नेट दा कम्म करा करदा ऐ। चिमचे, थालियां, कौलियां, पूरे भांडे रसोई दे उ'नें अपने शरीरै पर चमकाई लेदे न। हून पता निं किन्नी हद्द तक एह् गल्ल स्हेई ऐ जां किन्नी झूठ ऐ, मगर वीडियो दो तिन्न जरूर वायरल होइयां न। इक जम्मू दा बी इक बंदा ऐसा लब्भेआ। दीपू shooter ji, love U to जी। नीतीश जी, माइक कहाँ भी नहीं होया, समझ नहीं आई। मैंने आपको देखा था सोनू की दुकान के पास। अच्छा जी, क्या बात है। सानू ते अज्ज तक नेईं लग्गेआ कोरोना दा टीका, स्यापा, स्लाट गै निं बुक होंदा। बिल्कुल जी, स्लाट आह्ला बड़ा गै ज़्यादा पंगा ऐ, क्योंकि में तुसेंगी सनां, में बी कोई स्कीरी लाई ही, मेरे कोल इक मीडिया दा कार्ड हा, ते मीडिया दे कार्ड थ्रू में जेह्ड़ी ऐ वैक्सीन लोआई ऐ, इ'यां ते मिगी बी बड़ी प्राब्लम आवा करदी ही। ते में तुसेंगी सनाई ओड़ना कि दिक्खो, अगर तुसें केह् करना, अपना नंबर रजिस्टर करना ऐ, नंबर रजिस्टर सौखा होई जा दा, स्लाट बुक करने दी प्राब्लम आवा दी ना, ते तुस इक कम्म करो, जेह्ड़ा तुं'दा नियर बाय जेह्ड़ा सैंटर ऐ ना, अग्गें पिच्छें जेह्ड़ा थुआढ़ा सैंटर ऐ, ठीक ऐ, उत्थै जाओ, उत्थै ओह् एट ए टाइम जेह्ड़ा ऐ, उस बेल्लै स्लाट बी बुक करी आए दे न, तुसें थोह्ड़ा वेट करना पौना। At a time slot book करियै थुआढ़ा अपने फोन च, उं'दे कोल इक आईडी होंदी ऐ, जेह्दे च जल्दी गै बुक होई जंदा, ठीक ऐ। ते ओह् इस चाल्ली बी थुआढ़ी जेह्ड़ी ऐ वैक्सीनेशन जेह्ड़ी होई सकदी ऐ। जरूर ट्राई करेओ तुस अपने अग्गें पिच्छें जेह्ड़े बी थुआढ़ा सैंटर ऐ ना, जित्थै वैक्सीनेशन होआ दी ऐ, उत्थै इक बारी विजिट करो। उ'नेंगी सिर्फ इन्नी गल्ल आखो कि सर, असें अपना नंबर रजिस्टर कीते दा ऐ, ठीक ऐ। ओह् रजिस्टर करने दे बाद इक रैफरेंस आईडी आंदी ऐ, ठीक ऐ, ते ओह् तुसें ओह् मैसेज बी होना टैक्स्ट, ते स्क्रीनशाट बी लेई लैएओ, ते ओह् तुं'दे कोला मंगना, ते ओह् जेह्ड़ा मोबाइल नंबर जेह्ड़ा रजिस्टर होना, ओह् बी कन्नै लेई जाएओ, ठीक ऐ। ते आधार कार्ड अपना कन्नै लेई जाओ, उ'नें उस्सै बेल्लै थुआढ़ा जेह्ड़ा स्लाट बुक करियै तुसेंगी जेह्ड़ी ऐ वैक्सीनेशन जेह्ड़ी ऐ ओह् लाई ओड़नी ऐ, वैक्सीन लाई ओड़नी ऐ, वैक्सीनेशन करी ओड़नी ऐ, ठीक ऐ। ते जरूर जाएओ। सर, ठंडी चीजां खाओ, मूंढे दी दर्द गायब। ठंडी चीजां खाद्धियां ते ऐ हियां, दोआना शुआना खाद्धा हा में, बट मगर टैक्नो हट जी, मंजिल उ'नेंगी मिलदी जि'नें सुपने च जान होंदी। बिल्कुल जी, टैक्नोहर्ट जी, बहुत ही अच्छी तुसें गल्ल कीती। मंजिल उ'नेंगी गै मिलदी ऐ जिं'दे सपने च जान होंदी। ते में बी तुसेंगी सनां, में बड़ी देर दा, जदूं में छोटा जेहा होंदा हा, कि मेरा बड़ा इक सपना होंदा हा कि में दूरदर्शन दे में प्रोग्राम दिखदा हा, जेह्दे च जिस बेल्लै डोगरी सीरियल आंदे रेह् कामेडी आह्ले, ठीक ऐ, ओह् भाइया जी सीरियल आंदा हा, ओह्दे च बड़ा जैदा में पसंद करदा हा। मेरी दिलो ख्वाहिश ही कि में बी ऐसा कुछ करां, और में केईं बारी ना कोशिश कीती कि में दूरदर्शन च लैटर लिखां, लैटर लिखां ते उ'नेंगी आखां कि मिगी बी लाओ, मेरे दमाग च एह् कंसैप्ट न। खैर, उस बेल्लै छोटा हा, इन्ना जैदा कुछ पता निं हा, बट अज्ज थुआढ़े प्यार आशीर्वाद दी बजह कन्नै, थुआढ़ी सपोर्ट दी बजह कन्नै अपना इक खुद दा प्लेटफार्म ऐ, ठीक ऐ, जेह्दे पर में अपनी वीडियोज़ अपलोड करना और तुं'दा जेह्ड़ा मनोरंजन ओह् करना होन्ना, ठीक ऐ। टैक्नोहर्ट जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा एह् सुपर चैट लेई। सर, में पैग लाना। ओह् भ्रावा, लाओ पैग, तुस कोल्ले दा पैग ला दे ओ, ऐं? You are ignoring my comments from last. नेईं, रोशी जी, बिल्कुल जी, में तुसेंगी दिलों आखना, में कुसै दा बी कमैंट जेह्ड़ा ऐ, ओह् इग्नोर नेईं करा दा। प्लीज, मेरी जगह आइयै दिक्खो, इन्ने सारे कमैंट न, में फिर बी कोशिश करना कि इक इक कमैंट पढ़ने दी कोशिश करां। बिच कुछ मिस बी होई जंदे न, प्लीज थोह्ड़ा जेहा मेरे कन्नै कोआपरेट करो, ठीक ऐ? में दिलों कुसै दा बी जेह्ड़ा ऐ, ओह् इग्नोर नेईं करा दा ऐ, ठीक ऐ ना? की इग्नोर करना? तुस मेरे कोई दुश्मन थोड़े, तुस मेरा इक परिवार ओ, मेरे जेह्ड़ा ऐ, मेरे यूट्यूब चैनल च तुस मेरे कन्नै जुड़े ओ, तुस मेरा परिवार। You are so happy and funny people. Sonakshi जी, बहुत बहुत शुक्रिया जी। हरीश बदगाल जी, तुस लाओ पैग, महाराज, लाओ ते स्हेई। तुसें पैग आह्ला कमैंट लाई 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 लाइयै इत्थै मिगी मुश्क आन लगी पेई ऐ। प्लीज भाई, मेरा नाम लो इक बार, निखिल काप्ता। ठीक ऐ। ते फ्ही चलने ख'ल्ल। पूनम राजू, सर, आपका निक नेम क्या है? अच्छा जी, एह् निक नेम आह्ला ते पंगा ऐ। अच्छा, में तुसें सनाना, मेरा निक नेम जेह्ड़ा ऐ, ओह् घर मिगी बबलू, बबलू करियै बलांदे न। ठीक ऐ, मिट्ठू, ओए मिट्ठू, जा पैह्लें ओह् शूशू करके आ, चल। इसको रहने दे, फोन को इधर ही, ए, रहने दे, बाद में देखना, चल। इत्थै बिस्तरा भरना ऐ साढ़ा। Thanks a lot Roshi ji, welcome ऐ जी। बट प्लीज, में कदें बी इग्नोर निं करा दा हा थुआढ़ा। रख हौसला, वो मंजर भी आएगा, पैसे के पास चलकर समंदर भी आएगा, थक कर ना बैठ। क्या बात ऐ। आर्मी लवर, जै हिंद जी। बड़ा अच्छा तुसें कम्प्लीमेंट बी दित्ता ऐ। बबलू भाई जिंदाबाद। गरिमा खन्ना जी, अच्छा, हून तुसें मेरा नांऽ पता लग्गी गेआ ते में तुसें सनाना, मेरे घर दा नांऽ जेह्ड़ा ऐ बबलू ऐ ते और कदें-कदें मेरी मम्मी मिगी लाडै कन्नै, सिर्फ मम्मी इस नांऽ कन्नै बलांदी ऐ, केह्ड़ा? सोनी। मेरी मम्मी मिगी सोनी करियै बड़ा रेयर बलांदी ऐ, कदें-कदें जदूं बड़ा लाड आंदा ना उसी मेरे उप्पर, तां बलांदी ऐ। इ'यां बबलू गै जेह्ड़ा मेरा जेह्ड़ा नांऽ ऐ, निक नेम। सोनिया मेकर, भाई, आपको MI school का पता है डोग में? MI school नेईं, में नांऽ पैह्ली बार सुनदा। शार्ट फार्म सनाइयै तुस फुल फार्म सनाओ। RK boy, sir, तुस मेरे सर हो, दीवान देवी स्कूल पढ़ांदे तुस मिगी। RK boy जी, बिल्कुल जी, में दीवान देवी स्कूल अज्ज तू कोई 5-6, कर लिया? चल फिर, पैह्लें दुद्धू पी, पैह्लें दुद्धू पी, फिर खत्म कर पैह्लें दुद्धू, फिर दिक्ख, ठीक ऐ? पैह्लें दुद्धू खत्म कर। जब कुछ गंदगी में कुछ गलत होता है तो गंदगी में सब गलत होता है। जिंदगी, अच्छा, जिंदगी है, में गंदगी पढ़ा दा। जब कुछ जिंदगी में कुछ गलत होता है तो जिंदगी में सब गलत होता है। मतलब तुसें कोई, मिगी लग्गा दा कोई धोखा शोखा होई गेदा तुं'दे कन्नै। डोगरी स्पीकिंग नाइस। भाई, आप खाते हो कि डोगरी बोलनी है, आप भी हिंदी बोल रहे हो। नेईं भाई, वंदना शर्मा जी, में ते डोगरी बोलना, हिंदी बोलना। दिक्खो, केईं बारी लोकें दे दमाग च इक मिसकंसैप्शन होई जंदी ऐ। दिक्खो, में बाकी भाशा बोलने दी मना निं करदा। हून मेरे घर च में तुसेंगी सनां, में बच्चे कन्नै डोगरी बी बोलना, कदें-कदें हिंदी बी बोलना, बट ऐसा निं ऐ हर चीज। में ते हमेशा इ'यो आखना कि डोगरी बी सखाओ। एह् निं आखदा कि खाल्ली डोगरी गै सखाओ, ठीक ऐ? डोगरी बी सखाओ, मतलब बाकी भाशा दे कन्नै-कन्नै डोगरी बी सखाओ। एह् मेरा शुरू तो जेह्ड़ा इक मकसद रेहा। अच्छा, रिंकू मन्हास जी, तुस बन तलाब रौंह्दे ओ? अच्छा, बन तलाब आह्ली साइड मेरे नानके पैंदे न, ठीक ऐ। भाई, स्कूल कब खु'लने हैं? स्कूल ते जुलाई बिच ते खु'ल्ली जाने स्कूल। हिम्मत कॉमेडी फैक्ट, सर, मैं भी कॉमेडी वीडियो बनाता हूँ। बिल्कुल जी, तुस बनांदे र'वो वीडियोज़ ते तुसेंगी जरूर इक दिन कामयाबी जरूर मिलग। ते साहिल राजपूत, भाई जय श्री राम बोल दो एक बार। जय श्री राम R Rajput ji. गर्मी ऐ जम्मू, बिल्कुल जी, गर्मी बड़ी ऐ। ममता जोगी, सर, पानी ज़्यादा पीना। बिल्कुल जी, पानी ज़्यादा पीना चाहिदा, एह्दे कन्नै चेहरे पर बी रंगत रौंह्दी ऐ ते होर साढ़ा जेह्ड़ा डाइजेस्टिव सिस्टम बी ठीक रौंह्दा ऐ। कामर्स बिच पढ़ांदे हे दीवान देवी स्कूल, पर उस टाइम लगदा नेईं तुस इन्ने मजाकिया ओ। तुस पढ़दे हे, में कामर्स निं पढ़ांदा, शायद तुस पढ़दे होने, ते में मजाकिया शुरू कोला आं कि स्कूल बिच असेंगी जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा रिस्ट्रिक्टेड रौह्ना पौंदा ऐ, क्योंकि दिक्खो ना, स्कूल लाइफ अलग होंदी ऐ ते स्कूल दे बाह्र साढ़ी लाइफ कुछ अलग होंदी ऐ। हुमांशी जी, "Hello sir, I am Humanshi, KC Gurukul Public School, Paroa, class fifth." अच्छा जी, हुमांशी जी, तुस क्लास फिफ्थ दे स्टूडेंट ओ, हालांकि में तुसेंगी पढ़ांदा निं ऐ, फिर बी तुस मेरे स्टूडेंट ओ, गॉड ब्लेस यू। नूब गेमर, स्कूल कब खुले? ते हून थोह्ड़े कमेंट आह्ले पासै थल्लै चलने आं। रोशी जी, "Sir, please save this live session on your YouTube channel." Roshi जी, में जेह्ड़ा बी लाइव करना, ओह् म्हेशा मेरे यूट्यूब पर अपलोड होंदा ऐ, तुस इसी दोबारा रिपीट बी दिक्खी सकदे ओ। रोशी जी। शिम्पा मणि जी, "सर, आंटी जी को भी बुलाओ।" आंटी जी होर रोटी शोटी खला दे न इस बेल्लै घर आह्लें दी, ठीक ऐ। "नहीं, ट्रिगर इंसान ना बोला है।" अच्छा जी। बबलू भाई, डुग्गर का बेटा कुलदीप ट्यूशन वाला। हाँ जी, बिल्कुल जी। ट्यूशन्स भी में पढ़ाना, मेरा खुद दा ट्यूटोरियल ऐ घर, साइंस स्कूल जम्मू करियै। अरुष्मा शर्मा जी, "I am fine." "भाई, में थुआढ़े कन्नै इक फोटो लैनी ही।" राजपूत जी, जरूर तुस फोटो खचाई सकदे ओ, कोई बड्डी गल्ल निं ऐ, भ्राऽ कन्नै फोटो खचाई सकदे ओ तुस। ठीक है। डोगरा मुंडा, "सर, मैं आपके एक बार वीडियो देखता हूँ, लाइक, कमेंट, शेयर सब।" क्या बात है, बहुत बहुत शुक्रिया जी डोगरा मुंडा जी। ते हून मिगी लगदा कि तुसें इक डोगरी गाना सनाने दे बाद फ्ही अस तुं'दे कोला जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी इजाजत लेई लैन्ने आं। "मास्टर जी, ट्रैवल ब्लॉग बनाओ।" दिग्गे जी, फिलहाल ते में तुसें सनां, में ट्रैवल जेह्ड़ा ऐ, ओह् ट्रैवल ब्लॉग में ज़्यादातर बनांदा निं ऐ। मेरा इक्को कैटेगरी ऐ चैनल दी, कॉमेडी, ठीक है ना। "सर, तुस पौनी में पढ़ाते थे?" नेईं अजय शर्मा जी, में पौनी च निं पढ़ांदा हा। ते इक डोगरी गाना सनांदे होई तुं'दे कोला विदा जरूर लैगा। ते मिगी बी पता बी निं हा, साढ़े जम्मू च बी इन्ने टैलेंट लोक हैन। में तुसें आखां, माला भारद्वाज जी, साढ़े जम्मू च, में अपनी गल्ल निं करा करदा, साढ़े, मेरे इलावा बी बड़े सारे लोक न, साढ़े छोटे बड्डे भैन भ्राऽ जेह्ड़े न, इन्ना ज़्यादा टैलेंट ऐ। बस जरूरत ऐ कि उस टैलेंट दी बाह्र कड्ढना। अगर तुसें गी लगदा ऐ कि हां भाई, तुसें मीडिया सपोर्ट निं करा दी, दूएं दे की तुसें हत्थ फलाने? थुआढ़े कोल अपना फोन, अज्ज दी डेट च अपनी फेसबुक आईडी होंदी ऐ, सोशल मीडिया एड्डी बड्डी ताकत ऐ, इक एड्डा बड्डा प्लेटफार्म होंदा। अपनी जो बी टैलेंट ऐ थुआढ़ा, में निं आखदा कि सिर्फ कॉमेडी करो, एक्टिंग, सिंगिंग, आर्ट ऐ थुआढ़ा, कोई ड्राइंग ऐ, कुछ बी ऐ, तुस उसी जेह्ड़ा ऐ अपने प्लेटफार्म पर जेह्ड़ा ऐ सोशल मीडिया प्लेटफार्म पाई सकदे ओ। लोक जरूर पसंद करङन अगर थुआढ़े च कोई टैलेंट होग ते, ठीक ऐ। ते पबजी नहीं मैं खेलना। सचिन ललोत्रा जी, "हेलो, मैं बंगाल से हूँ।" ते फिलहाल कमेंट ते आंदे गै रौह्ने, थुआढ़ा प्यार लगातार मिगी आंदा रौंह्दा। ते में इक डोगरी गाना सनांदे होई ते फ्ही तुं'दे कोला विदा लैना। गाना फिर उ'ऐ तुसें पता ऐ, जेह्ड़ा साढ़ा मशहूर गाना साढ़े डोगरें लेई। ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे। अज्ज मेरा गला बी थोह्ड़ा जेहा खराब ऐ। दिंदे निं जबान तौली तौली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे, गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे। दिंदे निं जबान तौली तौली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। प्हाड़ियें दा खाना ते प्हाड़ियें दा लाना, प्हाड़ियें दा खाना ते प्हाड़ियें दा लाना, दुद्धै दियां चाटियां ते टक्क टली औना। ओ सिज्जी जंदी गुजरी दी झोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। देवियें दोआले गी मक्खनै नै पालदे, देवियें दोआले गी मक्खनै नै पालदे, शिवें दे दोआले जल मनोबदी चाढ़दे। ओ देवी अग्गें चाढ़दे नी छिल्ली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। माहे नी मेरिये शिमले दे राही, चंबा कितनी के दूर हो, चंबा कितनी के दूर। शिमले नी बस्सना, कसोली नी बस्सना, शिमले नी बस्सना, कसोली नी बस्सना, चंबै जाना जरूर माए, हाए माए नी मेरिये शिमले दी राई, चंबा कितनी कै दूर हो, चंबा कितनी कै दूर। ते फिलहाल में तुसें सनाई ओड़ां, अज्ज मेरा जेह्ड़ा गला बिल्कुल बी ठीक निं ऐ। इस करियै जेह्ड़ा ऐ, मिगी लग्गा दा, अपने आप च लग्गा दा ऐ कि अज्ज इन्ना ज़्यादा कोई अच्छा गाया बी निं गेआ होना मेरा। I am class 6th, my drawing is so good. Sonakshi जी, तुस अपनी ड्राइंग जेह्ड़ी ऐ, ओह् कुछ बी बनाइयै जेह्ड़ा अपलोड करी सकदे ओ, ठीक ऐ। शायर बनना, एह् बड़ी देर दा में कमेंट पढ़ा करदा, शायर बनना बहुत आसान है, बस एक अधूरी मोहब्बत की मुकम्मल डिग्री चाहिए। क्या बात है जी। भाई, मैं पलौड़ा दा, मेरा नाम ज़रूर लेना। सक्षम। न्यूमरस फैक्ट जी, अरुष्मा जी, अंकु जी, साहिल मनाज, स्वर्ण देवी, sir please, I am your new family member. क्या बात है, बहुत बहुत स्वागत है थुआढ़ा स्वर्णा देवी जी। ते तुस साढ़े, अज्ज साढ़ा यूट्यूब परिवार जेह्ड़ा ओह्दे बिच तुसें एंटर कीता ऐ, तुस साढ़ा परिवार ओ, अस थुआढ़ा welcome करने आं, सारे जने थुआढ़ा welcome करने आं। ते जेह्ड़े बी साढ़े यूट्यूब चैनल च अज्ज पैह्ली बार आए न ते साढ़े चैनल गी सब्सक्राइब करने आह्ले न और साढ़ी वीडियो गी शेयर करने आह्ले न, ते उं'दा में हार्दिक जेह्ड़ा ऐ स्वागत करना, दिलों अभिनंदन करना। ते फ्ही तुं'दे कन्नै जरूर इक नमीं वीडियो लेइयै जां फिर लाइव करदे होई जरूर तुं'दे कन्नै मलाटी करगे। रोशी जी, एह् कोई प्रॉपर टाइमिंग निं ऐ लाइव सैशन दी, में जदूं मन करदा ऐ, ठीक ऐ, और थुआढ़े कन्नै आई जन्ना में, ठीक ऐ। ते भाई, मैं पलौड़ा में हूँ। ते माला भारद्वाज जी, इ'नें लोकें दी टैंशन लैनी तुसें ऐ, ठीक ऐ ना, में बी निं लैंदा ऐ, ठीक ऐ। मिलन जी, सर, मैं आपको पूछा था, 1000 सब्सक्राइबर पे वॉच टाइम कितना होना चाहिए? भाई, 4000 वॉच टाइम होना चाहिदा। ते बहुत बहुत धन्नवाद जी तुस सारें दा जेह्ड़े साढ़े परिवार च इस बेल्लै जुड़े न। ते में तुं'दे कोला फिलहाल लैना इजाजत ते इ'यो आखना चाहगा लास्ट च, जै डुग्गर, जै मां डोगरी।